नमस्कार दोस्तों, अपने यूट्यूब चैनल पर स्वागत करती हूँ। अर्चना भोजपुरी गीत स्टार है हमारे चैनल के नाम। देखिए, हम बहुत सुंदर एक पंडित जी पर गीत लेके आए हैं। पसंद पड़ी तो लाइक शेयर सपोर्ट करिए। हम जैसे जितना तक हमको आगे इतना तक पहुँचाया, उससे थोड़ा थोड़ा आप लोग देखेगा तो हमारा भी आगे निकल जाएगा। और देखिए, जाइए एक बार शॉट मार के देखिए अर्चना भोजपुरी गीत स्टार पर। बहुत सुंदर सुंदर, बहुत प्यारा प्यारा हम लोग गीत गाती है। हेलो दोस्त, नमस्ते, प्रणाम। अपने यूट्यूब पे स्वागत करते हैं। हमारे चैनल का नाम है विद्या गोरखपुर। देखिए, हम लोग तिलक गीत लेकर आए हैं। अगर आप लोग के अच्छा लगे तो आप लोग सपोर्ट करिए, आगे बढ़ाइए। आप फुल आवाज़ करके आप लोग देखिए ये पंडित के गारी गीत कैसा है। हे जी पंडित जी के मुर्गी कमाल कैले बा। हे जी पंडित जी के चुरुकी कमाल कैले बा। हमारे मारावे में झाड़ू के काम कैले बा। हमारे मारावे में झाड़ू के काम कैले बा। हे जी पंडित जी के धोती की कमाल कैले बा। हे जी पंडित जी के चूरू की कमाल कैले बा। हमारे माड़ावे में झाड़ू के काम कैले बा। हमारे माड़ावे में झाड़ू के काम कैले बा। हे जी समाधि के धोतिया कमाल कैले बा। हे जी समाधि के धोतिया कमाल कैले बा। हमारे माड़ावे में पोछा के काम कैले बा। हमारे माड़ावे में पोछा के काम कैले बा। हे जी समाधि के धोतिया कमाल कैले बा। हे जी समाधि के धोतिया कमाल कैले बा। हमारे माड़ावे में पोछा के काम कैले बा। हमारे माड़ावे में पोछा के काम कैले बा। हे जी हवा के बेटावा कमाल कैले बा। हे जी अगुआ के बेटावा कमाल कैले बा। हमारे माड़ावे में बाजा के काम कैले बा। हमारे माड़ावे में बाजा के काम कैले बा। हे जी अगुआ के बेटावा कमाल कैले बा। हे जी अगुआ के बेटावा कमाल कैले बा। हमारे माड़ावे में बाजा के काम कैले बा। हमारे माड़ावे में बाजा के काम कैले बा। हे जी जीव के मछिया कमाल कैले बा। हे जी जेठऊ के मछिया कमाल कैले बा। हमारे माड़ावे में झाड़ू के काम कैले बा। हमारे माड़ावे में झाड़ू के काम कैले बा। हे जी जेठऊ के मछिया कमाल कैले बा। हे जी जेठऊ के मछिया कमाल कैले बा। हमारे माड़ावे में झाड़ू के काम कैले बा। हमारे माड़ावे में झाड़ू के काम कैले बा। के बहुत सुंदर ये गारी गीत है पंडित जी के, समधी जी के, अगुआ के। सबको लगा के आप लोग का अच्छा लगे तो जरूर सपोर्ट करिए।